हाँ बेटी, अच्छा आँखी फूट गए पर मुँह माखी लगा। अज्जू भाई, तड़फड़ स्वागत हे आप मन के। बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अच्छा सीन हावय। और जो डायरेक्टर सर हे हमर दीपक सर, ओकर साथ में बहुत सारा एल्बम भी करे हंव, तो बहुत अच्छा फिल्मांकन होए, कहानी भी बहुत अच्छा हे, एक मतलब मया के बारे में बताए गए हे, बहुत अच्छा लगिस फिल्म ह। मया बिना रहे नहीं जाए। जी, वैसे तो आप मन पूरा छत्तीसगढ़ में छाए हव और पिक्चर ला देखे हव पूरा? हाँ, पूरा देखे पिक्चर। कैसे हे पिक्चर ह? हाँ, बहुत अच्छा हे पिक्चर ह। का पूरा परिवार के साथ बैठ के देख सकत हे? बिल्कुल बिल्कुल देख सकते, पूरा परिवार के साथ बैठ के। मतलब जो कंट्रोवर्सी होत रहिस हे ना, तब मोला देख के ऐसे नहीं लगिस हे कि कुछ भी वल्गर सीन ओमन के नहीं दिखा हे। हाँ। जैसे ओमन एल्बम में रहिस हवय ना, प्रेजेंट करत रहिस हवय, जी। तो वैसे ही हो हवय, कुछ भी मतलब ऐसे नहीं है कि मतलब सीन हा मतलब अनकंफर्टेबल लगे देखे में। तो अच्छा किरदार निभाए हे दोनों पूरा जन। जनता मन बैठ के देख सकत हे पिक्चर ला? बिल्कुल देख सकत हे। अच्छा, वैसे तो पिक्चर के कौन सा गाना आप मन ला अच्छा लगिस हे? मोला नई जानों का बीमारी, मोला जो गाना रहिस हे ना करण किरण जेमा वायरल हो रहिस हे किरण, हाँ। वही गाना बहुत अच्छा लगिस हे। डोली लेके आजा 2 कब लेके आत हव? बहुत जल्दी। और ये खबर ला तो तड़फड़ वाला भैया ही आप मन ला जल्दी बता सकही, मोर से पहले यही बताही। तो बिल्कुल तड़फड़ ला सब्सक्राइब करो और बने रहो, तो बहुत जल्दी आप मन ला अपडेट मिल जाही। जी, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। संगवारी हो, जेला यमराज ह उठा नहीं सकय, तेला हमन उठाए आए हन। देख लेवा पहली भाई, सीजी क्वीन सोना के नाम से हे, जे ह बहुत फेमस हे भाई। लकर धकर पिक्चर देख के आए हो दीदी, आप मन थोड़ा से बताओ, झूठ तो बिल्कुल नहीं बोलव, काबर हमन आप मन ला बहुत दिन से जानत हन, एक कलाकार भी आव और एक यूट्यूबर भी आव, इन्फ्लुएंसर भी आव। जी बताओ, मया बिना रहे नहीं जाए, का रिस्पॉन्स हे आप मन के? हाँ, मया बिना रहे नहीं जाए बहुत ही सुंदर पारिवारिक पिक्चर हे, जेला आप मन अपन जम्मो परिवार के संग में बैठ के देख सकत हो। जैसे लोगन मन के मानसिकता रहिस हवय कि पिक्चर में बैन लगाना चाहिए करके, मैं पिक्चर ला देखे के बाद तो बिल्कुल भी ऐसे नहीं लगत हे कि बैन लगना चाहिए करके। बहुत ही सुंदर पिक्चर हे, पारिवारिक पिक्चर हे, डायलॉग वगैरह मन भी बहुत अच्छा हे, गाना मन भी बहुत अच्छा हे। 1% भी एमा कोई चीज के अश्लीलता नहीं दिखाए गे ना, बहुत सुंदर पिक्चर बनाए। तो आप जम्मो संगवारी मन आव, करण किरण के पहला पिक्चर ला देखे बर अपन मया दुलार दव, मया बिना रहे नहीं जाए, मोला बहुत अच्छा लगे। जी, चलो, बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन के। संगवारी हो, जैसे कि आप मन नहीं जानत हव, बहुत सारा पिक्चर में काम करे हे, तड़फड़ स्वागत हे आप मन के तड़फड़ छत्तीसगढ़ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के कलाकार सुभद्रा साहू और तोर मया बिन रहे नहीं सके में मैं हा करण के दादी के रोल करे हूँ। जी। तो संगवारी हो, मैं आप मन से निवेदन करत हूँ कि एक बार जरूर आप पिक्चर ला आके देखो, जो कंफ्यूजन है वो सब दूर हो जाही। बहुत सुंदर पारिवारिक पिक्चर है। माँ बहन, बाप बेटी, माँ बेटी सब बैठ के देख सकते हैं। कोई मतलब ना छोटे कपड़ा है, ना कोई वल्गरता है, कुछ भी नहीं है। सिर्फ एक पोस्टर की वजह से लोग के दिमाग गड़बड़ हो गई है, तो ऐसे कुछ भी बात नहीं है। तो एक बार फिर आप लोग से रिक्वेस्ट करता हूँ कि आवा और एक बार जरूर देखो। नहीं, ये गलत बात है। हवा हवाई बात में मत जाओ। जब तक देखो, एला का कहिथे, दूसर के मुंह में पान खवई। जी। तो दूसर के मुंह में पान मत खाओ संगवारी हो। खाना है तो अपन मुंह में पान खाओ, एक मतलब है अपन आँखी में देखो, फिर ओकर बाद कमेंट करो। जी, और वैसे तो हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ह कल्चर ला लेके, जेमा आप मन तो लकर धकर कई ठन खतरनाक नाक रोल दे हव। नाती आथे अउ टकरा जाथे अउ पानी गिर जाथे। हाँ। वो बहुत गुस्सा आथे। तो अच्छा आँखी फूट गए पर मुंह में आगी लगे, पानी गिरा दे सबो ला। डोकरी हो गए। हाँ, तो डोकरी का तो नहीं हो, मैं डोकरा। का को बता दो। बोला ना, आ तो ऐसे कि तो तन भाग जाथे, ये मोर बहुत अच्छा फेवरेट सीन है। अच्छा, जी जी, बहुत बहुत धन्यवाद। हमर छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर, असने बढ़ाते रहो और जनता मन के प्यार आप मन ला मिलते रही तड़फड़ के तरफ से भाई। जी जी।